तो गुरुदेव ज्ञान। धरती माता अन्न देवे। ईश्वर बिना सार नहीं, नहीं गुरु बिना ज्ञान। धरती बिना अन्न नहीं। आओ, हा। खरोखर तर तरुण लोक छे नी, बाजार वळवळ करेत नी। हा। का? पाडे माई रच साग। हो। काई? पाडे माई रच साग। हा। महाराज, ई बी भजनेर वाक छ। हा। काई साधा छी छा? हा। तोर वाटरो घात तू तरुण छी, जरा वळवळ करत छ। हा। नुच केव। तू जरा कुदी जरा तार बिलो पातळ हे। कोनी? हा। जना पोळा रे पोळा। हा। जना बळदेन सजावलो। हो। जना बळदेन सजाव, बळदेन सजा, तदनंतर जना गावडी केव। काय? बाबा, हा बापू। हा, जना गावडी वर सजाव, जना बळदेन सजाव। हा। सजाव तो जना बकरा केव वर याडीन बकरी। हा। ए भाऊ। बकरा केव, काई याडी, येन अतरा सजा रे तो मारो सण मार मन करा सजा। बेटा केव? हा। काई? तोर बी सजा है केव? हा, दिवाळी आंगरी होती दसरा लारच। के बेटा, हा। जना दिवाळी आंग छ पण दसरा लारच, तार दसरा सण छ केव। हा। तो बस याडी काई करे दसरा? बेटा घरे मुंडांग चोको पुरे माई लिंबे टोळी घालिया। हा। अन पच दोन सजाय केव। हा। बस काई करिया? बेटा, तोई गोडे रेत दाबी अन छरी फेरे केव। हा। बेटा, आंग तो मुंडा की पाणी पीतो रे, पण आप जरी लारेसी पाणी परायलो केव। हा। जरा शांत पकड, थोडा थोडा ले। कुंती माधुरी काई केरो छी जागा अब। करो खर्च। हा। हा। तो येरे सारू महाराज, महाराज बराबर बोलरो छ। खरी वात छ, वो जतरा ज्ञान छ ओतरा केरो छ, करताई केर छ वदा। रामकृष्ण हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। हे रे रामकृष्ण हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। हे रामकृष्ण हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। केदी ने महाराज। काय? की रामकृष्ण हरी गोविंद नारायण रे, तारे बिना छेनी भजन। छ कोनी? हा। देव्या? हा। पण महाराज केरो तो। काय? काई भा? कर्दम ऋषी सरापेती वो मरे, जरूर मरे। हा। कर्दम ऋषी सरापेती मरे। कर्दम कोनी? कंदम ऋषी। कंडम ऋषी। किंडम। किंडम, किंडम। पण लोक तरी कर्दम ऋषी के। काई? कर्दम ऋषी के भाव होतो हे, जना हाना हाना बणे ते, जना ई वन, जना पंडू राजावन बाण मार दिनो तो। काई? जना बाण मार दिनो तो, बाण मारे नंतर जना वन सराप वेती तू हमने ना की बा असो करो छी, पण वर माई कधी तू कधी समजा तार घरे बाई तू बी अस्तुरी मुंडो कोनी देखे वाळो। हा। उच पद्धती करता केसा, तार इतिहास मालक होत, पण आपण नु काई करायचं, कर्दम ऋषी करायचं आणि पंडू राजा नाम एकच। पण अब नुम केदी ने बाबा रे पंडू राजा जो केव तू, की भा खरोखर से भा केरे सरापेती, ये वर सरापेती, जना वर कुंतीरो माधुरी मुंडो देखो कोनी, देखा छ तो मर जाओ। हा। आपणेची बेटे शांती श्लोक छ, मारेची काक आपणेची बेटे महाराज छ, हिवर, काई हिवर खेडी महाराज छ। असे वो लोक पटेल आपणेची म्हणून ज्यादा मला आपण परपुऱ्या छा। हो। पण ही व्यासपीठेर जागा छ, लबाड बोलेर छेनी, सत्यच बोलेर छ। हा। करताय भजन केरो बजा। पांडु राजा स्वर्गेन। पंडू राजा। हा। नुमदे कदी 101। हो। नुमदे कदी पाची भाई। हा। बापू चले तो स्वर्गेन, सारी तांडो आये। हो। सारी तांडो आये, सक्कर चाय लेताणी। आये, आये। बोलेन आये। हो। जना के हे की बाबा रे, येणार घडी हेगी। हो। काई येणार घडी हेगी, सारी पंडू राजा ढाई जिल्हे रे छो। काई आत्मा बतारे मतो, काई के तो प्रकृती तो काई छ। पण आज तू केरो छी येन तो अशी ई करीव, फराव करीव, शांतता रे महाराज, सारी जेर तेर मायर दूध पिमेले तर धीरे धीरे चाले तर। हा। काई नुमत समजे? जास्त कधी कधी हे हा। तर ठिकाणा कुस्ती रमजा, महाराज करायला। हा। तू केरो छी मार नाना मामा तम ऊंची ऊंची आहे, तम सांभाळो। छ कोनी? हा। तू केरो छी मार नाना मामा टांडो, पण मारे सारी काका दादा छ। कच्छ। मार बी साधा सीधा। मार बी काका दादा छे। हा। हा। तो येरे सारू आप बापू तो स्वर्गेन चले तम आये नी। जो पंडू राजा स्वर्गेन चलेगो, पण वर घर बोलेन कुणा आये ते आपण देखेचा। तो रे तारीची एक बी प्रश्न कोनी छूट। चालेल। देर करे मन नु करे, नु करे। काई हे नी, काई के देर, काई केवत किरकंडेर तो करकते लंगच, वडांगे लंगच। हा। काई केस पंडू राजा स्वर्गेन। कोनी? काय? बापू येन दे दिने। हो। सक्कर लाय, चाय लाय, बीडी लाय, तंबाखू लाय। हो। बीडी चटान दिने। हा। पण कोप जना वटारेचा, कोप देरेचा तो बेटो तो कोण कोप लेन। एकेर तर सार राते महाराज। हा। शांत सो। छ कोनी? कसाई घेच? पंडू राजा स्वर्गे। छ कोनी महाराज? जना 10 दन 3 दने नंतर। हा। राग सोरो तो राग। हाओ। खारी सोरो तो, खारी सोरे नंतर तम वत काई रो, आई बणावतो चुरमो। हा। छ कोनी? चुरमो बणावतो, पण चुरमो बणावतो काई देखेचा आपणे। कसे बणावतो? काई छ? कहा? हा। जाते ना तो काई करे बाबा, ब्युटी पेपर। हा। ते मूर्ती देखले लोक। काई? जना 3 दनेरो कार्य। नंतर पाहू कार्या काई कारण छ। काई व्या? बला रे। काई कारणेती बला रे छा। हा। वो कार्याजी बापू सुख शांती समाधान मळगो? कोनी। मळगो? कोनी। कोनी। का पण कुणसे कार्याशी मळो? तोन मालम। ई 10 जणेर कार्याशी मळो? हा। 10 जणेर कार्याशी मळो काई? पच कार्या कुणसे मळो? आजी देखेर छ। म्हणा जना महाराज के दिनो। काय? काय क्यो? काय? की भाई अन्नदान हेगो। हा। अभी काई चालरो छ? ज्ञानदान। ज्ञानदान। पण अब येर माहिती कुणसो दान छ आजी? कुणसो? भिया काढू घास काढेरी चाला छोड, पाणाची वेलार जीवेना मत तोड। भिया काढू घास काढेरी चाला छोड, पाणाची वेलार जीवेना मत तोड। भिया काढू घास काढेरी चाला छोड, पाणाची वेलार जीवेना मत तोड। ऊपर काई तो मालम छेनी। छेनी, छेनी। हेट जो रीती रिवाज चालरो तीच केर छा आपणे। खरी वात। काई? हा। हेट जो रीती रिवाज छ ऊपरे छोड दा। छोड दा, छोड दा। पंडू राजा कत गयो ना, आतेम घटा कत लटको, काई लटको, ऊ तो सारा सारी देख रेख केरे छ। हा, बरोबर छ। सारीच केरे छ कोनी बापू? हा। काई? ऊपर काई छ पाची भारत, महाभारत, सारी महाभारत अतरा भला खून किदे वो, सारी पाणीशी मारे ई किदे, पण आपण वरून वो आगमन लार कियो कोण बाळे? तू। महाभारते माई कतराक लोक मरे। वरून कुण हे बाळे? तू। वरून कुण बाळो, कुण बाळो तू? छ कोनी? वो एक एक बाईन पाच पाच पती कोई करा नाखे। आपण कोनी हेटेर वात कर हेटेर। आज चालू रूढीर वात कर। काई केव की भा, बापून बोलेन कुणाय छ? आपण कसे आज आई काय करणे तयार आहे? बापू रात बोलेन कुणाय सकर चाय लायचं। आणि आजी, यार माहिती कडू घास कुण केस काढेरो? कुणसे ग्रंथेम छ? पण सारी लारे वो बताय, सारी वातावरण ये, कसाई भजन केर, भिया कडू घास काढेरी। काई रे तेरी रे? देख रे, सवार सवार बाई बापड़ी के रडवा सारी देना को। कोनी? करताई भजन केरो छ। डगोरी करताई भजन केरो छ। डोकरा बापू रे, थारो काई बुडो रे। डोकरा बापू रे, थारो काई बुडो रे। बापू नाम काई क्यों? पूरा स्वतः नाम। हाँ, प्रभु का सलतांदेर गाँव गुलेला। रामदेव बाबा बापू लगा मेलो ध्यान। करताई केर छ, खरोखर थोडा थोडा मजा लेवा। का के जसी कळो पुऱ्या तो चालू जात्रा बोले वाळो छ, ओसु काई छ। चालते वंत तत्रा मालिक वगैरे केवू छ कोनी? हा। हा, किसा गदा है, बस जेनी करताई केर छ। करताई ते दिन महाराज भजन केरो तो। छ कोनी? करताई केर छ। काय? काय बेगो? काय? आवर को काय? चाले, आवर को करताई। देखिए आपण काही वाटते। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे।